हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। धोती ल पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी लानिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, ये का हे? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरों में। हई, ये नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। हई, रात भर चुपराए लागथे ते ह, रात भर चुप रहू, कथे हव। ये तिल देखना वो, जान दे मन। माता मन के तीन ठन गोठ कहचो नी सिरा, चाहे वो कथा म जाए, चाहे कोई फंक्शन में जाए, त मंदिर देवाला में जाए, सब ले पहिली वो दूसरा के साड़ी ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे कहे, ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गो, का साग खाए बहिनी? कही रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर देथे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? त ये जात हे, तेला देखत हे। अई एकरे भाग लहरात हे बहिनी, जात हे कही। त प्रेम से बोल दो, अब कई झन दूर दूर से आए रथे गा, शाम होथे त फेर जाना पड़ जाथे, है नी? हव। हव, त जात हे त ते ओकर हिजगा मारबे थोरे बनही रे भाई। तोर भाग ला सहारा बइठे बर तोर जगह मिल गे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी नी चुपराव त काला भभूत ले आव की। त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज। नी पूरे, त यहाँ त मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। चिता के राख, शिव जी संदेश देथे, देखो, अरे मर गे तेकर का छुआ? चिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। ये तत्व होगे, माटी होगे, तेकर का छुआ हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांसी गेन त हमन देखेन तरी में, हाँ, कनिका घाट हे अउ ऊपर में हरिचंद घाट, अउ बीच में विश्वनाथ मंदिर बर पानी उठाबे ते लेगे बर। तब उहाँ गेन त डोंगा वाला मन घुमाइन हमन ला, चल महाराज तोला, है नी, घाट मन ला देखाबो कथे, चल भाई, गेन। हरिचंद घाट के तहन उतारी कर रोक, गेन उहाँ, त अतका अपन व्यवस्था हो गे हे, तोर कर पइसा नइ हे नी, त 10 रुपया ल दे दे, अउ वो भट्ठी बने हे, मइनसे डारे के तेमे डार दी, एती गोड़ हे, वो इराई नइ हे, ओती मुड़ी के राख निकल जाथे। कांसी म जाबे त मैं पूछे ओला, ये का राख हे जी, पहिली वाला हे? नहीं, ये अभी डाले न ती हरे। ये तो डारबे, ओ डहर राख निकल जाथे महाराज। एती गोड़ ह, वो इराय नी रहय, मुड़ी के राख निकल जाथे। देख, कहींच नहीं हे तोर कर त 10 रुपया ल दे दे, अउ सब ला रपोट अउ गंगा जी म डाल, अउ वो राख बोहात आथे ना, तेला पानी ल उठा अउ विश्वनाथ में अभिषेक कर, चिता के राख। कइसे? तरी म कनिका घाट, ऊपर में हरिचंद घाट अउ विश्वनाथ मंदिर बीच में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। त शिव जी संदेश दे, देखो छुआ मानना छोड़ो, कर्म अच्छा हे ना? हाँ, त वो मोर, हाँ, मोर सानिध्य म रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कर्म बिगड़ गे त, हाँ, वो बेकार हो गे ओकर जीवन। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। अनर्गल काम करबे त थोरे भगवान के भगत कहाबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चोवा चंदा लगा ले, देखबे ठिकाना नहीं। एक झन मोरे असन कथा वाला आइस कथे गा, अउ कथा वाला आइस ते बोलत हे, ओकर पंडितिन घलोक बइठे रहा, महाराजिन ह। हव। अउ मांस मछरी नहीं खाना चाहिए, ये सब अपराध हे, पाप हे, कहत रहा कथे। अउ कथा ल उठ के गिस त उंकरे घर मछरी रांधे रहा। अब महाराजिन सुनिस तहन ओ कढ़ाई सुद्धा फेंक दिस गा। महाराज तो इसने किहिस दही कहे, जाग देवो भात किहिस त काय? अब वो आलू चना ल दिस, कहाँ हे वो? तेज के हे दई कथा में मांस मछली नहीं खाना चाहिए, अइसे कहि के मैं कढ़ाई सुद्धा फेंक देहूं किहिस ओ। कइसे? त पर उपदेश कुशल बहुतेरे, में थोरे बनही भाई, दूसरा ल उपदेश देसा त तिही लद्दी म सनाए हा। त वजन, बानी म वजन थोरे हे, त कर्म ल अच्छा बना के रखना हे, कर्म बन गे, हाँ, तिही ये भगवान के लाइन में आ सकथे। अब ओमे धोखा करबे त गड़बड़ हे दादा। मैं पहिली बताएंव का एक गद्दी खाथे कहि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, त कर्म ल अच्छा बना के रखो। अब कर्म बनथे तेकरे साथ देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संदेश हे हमर प्रबंधक, हाँ, श्री गोविंद राम अग्रवाल जी के भ्राता बड़े भाई श्री राम अवतार अग्रवाल जी के आगमन हो हे, हे ना, हमर बीच में। अउ स्वर्गीय प्रहलाद राय, हाँ, ये का ए पार के हे गा? अब बने लिखे नहीं रहते हो दादा, मैं थोड़ा कम पढ़े हूँ। अब इंग्लिश में लिखते जानदार ते, मैं घसेटी नहीं समझा मैं। चैरिटेबल ट्रस्ट से, हाँ, अध्यक्ष हे ना, हाँ, उंकरो आगमन होहे, सुंदर। इकर प्रबंधक महोदय के बड़े भाई राम अवतार अग्रवाल जी पहुंचे हे, अउ हार्दिक अभिनंदन हे ओकर। हमर बीच में आजे मोर से बात होइस हे हमर अग्रवाल जी के, हाँ, सुनील देवांगन जी, अउ ओकर बीच में सब बात चलत रहिस हे, तो मोर से बात आजे होइस हे कि मोर स्वास्थ्य थोड़ा खराब हे महाराज, अउ मोर अब्बड़ मन रहिस हे आपके कथा में आतेंव, लेकिन मोरे शरीर साथ नहीं देत हे, तो अगले समय पर बिल्कुल मैं समय आप ला अउ लेत हन हम, ओकरे सेती मैं फोन करे हूँ ट्रस्ट वाला मन ला। अब वो स्वास्थ्य मोर खराब हे कहिके आजे बात होइस हे, जइसे मैं मंदिर में कदम राखे हूँ, ओकर फोन आइस हे, वो माता जी कात ले ओकर सन बात करे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वास्थ्य ओकर अच्छा हो जाए भई, अतका बड़, हाँ, ट्रस्ट ल चलात हे, है नी, धर्म काम लगे हे, तो भगवान कृपा करही, भगवान, है नी, कृष्ण कन्हैया, माँ चंद्रहासिनी, भोलेनाथ की कृपा हो, स्वास्थ्य अच्छा हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर बड़े भ्राता जी राम अवतार, उकर आगमन होहे, तो चलो 2 मिनट ताली बजा दो, स्वागत कर दो। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। हम भी साधक बन सके देश के सम्मान का। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सेतराम दौलतराम 100 रुपया, स्वर्गीय रमन लाल माली चंद्रपुर से 251 रुपया, भरत डरसेना, तन्मय डरसेना 100 रुपया, राम भुवन निषाद बिलाईगढ़ से 100 रुपया, गोकुल निषाद बालपुर से 51 रुपया, सोनू निषाद बालपुर से 51 रुपया, जीवन मालाकर बरगांव से 100 रुपया, घुराऊ राम गढ़ उमरिया से 100 रुपया, तेजस अवस्थी 551 रुपया द्रव्यदान, मुस्कान महंत की ओर से 210 रुपया, कान्हा 100 रुपया, दीपिका उड़ीसा से 100 रुपया द्रव्यदान, आस्था मेलौडी मालिक 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे और भोली बरेठ के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण, महेश देवांगन 100 रुपया, रमेश देवांगन 100 रुपया, मधु पटेल डभरा से 500 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे, नयन डरसेना के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण, और तुषार यादव, हेनू यादव, दिनेश यादव 150 रुपया, मदन सिगर मेहरा मड़वा से 51 रुपये द्रव्यदान, खेम सागर पुरुषोत्तम, हाँ, जय सावन 1001 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। हेलो। तीज राम साहू, जमोवती साहू, अउ हरिप्रिया, जगदीश साहू, नीतू, मूलचंद साहू, दीपांशु, प्रियांशु, प्रभा, नंदनी, प्रगति साहू, गोड़म के पूरा परिवार के ओर से अउ 500 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। लटेसरा वाले मनमोहन पटेल 100 रुपया, प्रेम सिदार 100 रुपया, चंद्रभान आड़िल 100 रुपया, गोविंदपुर अजय सिदार 50 अर्पण। और श्रीमती दीप्ति माली हरदी से 100 रुपया, ओम माली, शैली माली, प्रिया पांडे 100 रुपये द्रव्यदान, सीताराम केवट के ओर से 200 रुपया, तेजराम साहू 100 रुपया, भोजराम 100 रुपया, ममता राणा तुरंगा से 110 रुपया, खिलेश्वर दास 100 रुपया, भगवान दास वैष्णव और दिनेश निषाद 50 रुपया, वर्षा रितु बरेठ के ओर से 100 रुपया, रिंकू पिंकू और प्रीति 100 रुपया, पल्लवी निषाद के ओर से 50 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। हाँ, इसी कड़ी में भावेश सिदार 50 रुपए, टोपेन सिदार 50 रुपए, ग्राम लोधिया से 101 रुपए का द्रव्यदान अर्पण हुए हैं। अशोक कश्यप जी 200 रुपए चंद्रपुर से, चंद्रभानु लटेसरा से 100 रुपए, गोपाल देवांगन 100 रुपए, अमृत महंत 100 रुपए, दुर्गेश महंत 100 रुपए, अरुण महंत 100 रुपए, स्वर्गीय फागूलाल पटेल, माता कमलाबाई के सुपुत्र संतोष पटेल द्वारा गुरुदेव चरण में 1000 रुपए का दंडदान अर्पण किए गए हैं। बोलो श्री जीवन भक्ति की जय। चमेली पटेल मुक्ता से 101 रुपए, प्राची मालाकार 101 रुपए, रामेश्वरम मालाकार 101 रुपए, अश्वनी माली चंद्रपुर से 101 रुपए, बुटी माली चंद्रपुर से 101 रुपए, जानकी केशव पूर्व सरपंच ग्राम दर्री से 101 रुपए, सूरज लीना दर्री से 101 रुपए, बेलबरन माली चंद्रपुर से 101 रुपए, नरेश नामदेव 101 रुपए, पिता शंकर लाल चौहान, बेटी सुनीता चौहान बिलाईगढ़ से गुरुदेव चरण में 101 रुपए का दंडदान अर्पण किए गए हैं। बोलो श्री जीवन भक्ति की जय। राकेश लक्ष्मी कुटेला से 200 रुपए, मेहता डभरा से 101 रुपए, केशव और किशोर गुरुदेव चरण में 105 रुपए, ग्राम चंद्रपुर से श्री गुप्तदान 101 रुपए, लीना पटेल कपूरतुंगा से, ममता पटेल हरदी से गुरुदेव चरण में 200 रुपए का दंडदान अर्पण किए गए हैं। बोलो उसके जीवन भक्ति की जय, उस कुटुंब परिवार की जय, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सब लोग ताली बजाना है, मन आनंद हो जाए। माता जी के दरबार है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? महिमा तोर दुर्गा दाई सुन के मैं आए हूँ, जैसा ना सोचे मैया वैसा ना पाए हूँ। महिमा तोर दुर्गा दाई सुन के मैं आए हूँ, जैसा ना सोचे मैया वैसा ना पाए हूँ। महिमा चंद्रहासन दाई सुन के मैं आए हूँ, जैसा ना सोचे मैया वैसा ना पाए हूँ। महिमा चंद्रहासन दाई सुन के मैं आए हूँ, जैसा ना सोचे मैया वैसा ना पाए हूँ। तोरे दुआरी पापी धर्मी मन आथे। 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 मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। जैसा ना सोचेंव मैया वैसा ना पाएंव। महिमा चंद्रहासनी दाई सुन के मैं आएंव। महिमा मोर दुर्गा दाई सुन के मैं आएंव। जैसा ना सोचेंव मैया वैसा ना पाएंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाजा तय हो गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बाजा लग गे अउ सुंदर चिता के राख के तेल हरदी चढ़ात हे शिव जी के। ता एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर मन कुम्हला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादल को। सुंदर तेल हरदी ऐसे ऐसे चढ़ात, ऐसे माता मन अछरा दे, धरम अछरा ऐसे मुड़ी में ऐसे देथो नी। अब मुड़ी ला डोलाओ, सुकुरदुम हो जाथो। ऐसे देथो नी, धुन पाखा म देथे ऐसे। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं च नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे खोरा। तब तो नहाइन खोराइन, शिव जी सिंगार पसंद नहीं ददा, अउ भभूत ल चुपरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भभूत चुपरे हे, बागंबर पहिरिस, बड़े जान सांप ल कनिहा म लपेट दे। हाँ। पूछी कोचका हे, मुड़ी निकले हे, खसके झन दोकहा कही। सांप अब्बड़ कसथे, जेमन धरे हमन धरे हन तब कहत हन भई। त सावन हरेली मानथे तहन मंतर जंतर सीखथे सब बइगा मन। हरा रा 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 रा। त मंतर जंतर सीखबे त वहा जीभ में जरत, है नी, दिया ल डार देथे, बाती ला। अउ बने साधन रही त नी जरे भई, नी चल तो अभी डार के बता। फोरा पड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बिना नमक के खाना हे 9 दिन। अब बिना नमक के रबे, ओकर बाद तोला जहर ल खवाही, मनी ला। उही तो जहर हे, सांप के जहर, ओला खा दे। हाँ, जहरीला हो जाही शरीर। 9 दिन ले नमक नी खाना हे भई। ओकर बाद खवाथे मनी ला, हमला खवा हे तब। दिया बनाय रहे ला कइसे करबे? तोर मुंह में डार, ये बाबा जरही, नी जरे, चल कहिस। गप ले डार दिस, वहां सांप ला धराथे, अरो देथे एमे। हाँ। तब मैं जानत हंव बाबा, अइसे मुड़ी ल धरे हस अइसे ना, त वो पूछी ल घलो कइसे धर, अउ नी धरबे ते एमे लपेटथे, अउ लपेटही, अउ ये धार लेगही। भई ठंडा हे वो, अउ छोड़े तहन फेर शुरू करही वो। त वो सांप धरही, अपन टप ले मुड़ी ल धरही, अउ पूछी ल धर के लमा देथे। अब्बड़ कसथे वो। हाँ, ये कस दिही त फेर खर्री ओदर जाही। अत्ता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कसा हे बागंबर, गला म सांप, दूज के चंदा, तीज के चंदा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप के मौर। कइसे? अंधरा सांप होथे एक ठन अब्बड़। हाँ, सोन चांदी ज्यादा चमकथे वो सांप। ओकरे मौर, अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा दिस अउ राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी आएंगे तेरे। शाहरुख खान अउ काजोल के। सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। ता भगा के ले जा उड़ा, मार ओला। वो कोन ल भगाही, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, ता गा। फूलमती तोल कइसे लागत हे, कथे गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। कइसे? फूलमती तोल कइसे लागत हे, गरमाथे जी बिचारी ला। अतका जनरल नॉलेज नहीं हे तोला। ता पहिली पति बर गाय त भगवान ला समर्पण रहा। ता तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। सब ला ताली बजाना हे अपन अपन पति बरे। अउ जे नी बजाही ताली ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजाबे। अगल बगल देखो, अउ जे नी बजाही ना, ओला पूछ, सही में हो कही कही। सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। कई झन मन ह ना देखबे तब अइसे करथे, अई कही दाही दई, अउ नी देखत हन त कथा कहानी में ध्यान ल लगाव अंते, कई झन बक खा जाथे, ओला कथा कहानी से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत करो, मोला डर लाग, ये लीले लुलाए बर आ हे का रे, कहे के लगे। भई आ हे त कथा में भजन में सहयोग कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कान्हा my dear मस्ताना, टांगोन डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana.